अरे 7:30 लाग गया है ने सासू जी 7:30 कदा, बीनणी को ठा कोई करे री है। बीनणी, ए बीनणी। हाँ, कोई है सासू जी, थे बुलाया? अरे बीनणी, घर रो काम निवड़ियो? हैंग झाड़ू पोछा झटाझट कर दीजे। हाँ सासू जी, काम इस करू रियो, घर रो काम इस करू रियो। क्यों, कठे आज जाणो है कोई? अरे बीनणी, अणन तो जावा रो कतरो बड़को है, कठी जाणो कोई। अरे कठी जाणो है जणी इस काम करो। अरे आज थारा दादिया हाउजी रा हराद है बीनणी, जको थोड़ी खीर पूड़ी वणाई दीजे ने थोड़ो हलवो वणाई दीजे ने, देख बढ़िया वणाईजे, घी बरोबर नोकजे। नी सासू जी, ओ काम तो माऊ नी वे, हराद वाळो, मैं मारे हराद नी करूँ। अरे बीनणी, थारो कोई दिमाग ठोणे है के नी है? नी कीकर करे, हैं? अरे थारा दादी हाउजी रा हराद है, करना तो पड़ी नी। हाँ, हाँ, सासू जी, हराद मैं नी कर सकूँ। देखो थे, आजकल बीनणी थोड़ी बहुत हरम ही कोनी, मुंडा माथे नाके नी गीपरी, हैं? के माऊ हराद नी वे, क्यों नी वे? अरे काकी सा, कोई वियो, हैं? अरे अतरो धाको धीको क्यों वे रियो, कोई बात है? अरे भाई झमकू, कोई केवूं, हैं? अरे मारे तो बीनणी एड़ी मलगी, मारा करम फोड़ दिया, हैं? एक काम ढंगू नी करे। अरे का ना करे, कोई नी काम करे। अरे हैंग मने अनियो देणी पड़े। अरे काकी सा, बीनणियो तो हेंगो री घर घर एड़ी आवे। अरे आजकल सोरियों ने सहन शक्ति कम वे, काम कोई करे। देख झमकू, अने कियो के मारा हाउजी रा आज हराद करना, जको ने बीनणी ने कियो के मैं के थू थोड़ा खीर पूड़ी वणाई दे ने हलवो वणाई दे, जको बीनणी मुंडा माथे नाके नी गीपरी, हैं? अरे अने हरम ही नी आवे थोड़ी घणी के मैं ना कीकर केवूं हाउजी ने। हाँ भाई, काकी सा, ना तो नी कहणो सीजे, हैं? वणाई देणा सीजे नी। हाँ, हराद है तो पितरों रे वास्ते तो वणावणा सीजे नी। हाँ, अने ठा नी पड़े, हैं? के मारा हाउजी रुसीज गया था। अरे, थने ठा है, वे जीवते ही हबाव रा कतरा तेज हता। अरे, रुसी जाई ने अतरी थने चिंता है तो थे कर दो कोनी, कोई कोनी। अरे, बीनणी नी करे तो नी री बात, थे वणाई दो। नी भाई झमकू ए, देख, मैं तो मारा में सोड़े मेले, हमें माऊ मारे नी वे साथी कुटा, मारे तो तकी गोडा ने कमर ने घणा दुखे रिया है। जको माऊ मारे अतरा जणो रे खाणा वणना कोनी ने अतरा हैंग सीजो मने हळे नी आवे। आ बोले कोई केवे। भाई काकी सा, जण तो हमें कोई कर सकूं, मैं तुम्हारे मैं खुद ही जाऊं भाई, थोरो घरो काम थे थोड़ा देखो। हमार मैं कोई भी बोलगी नी, तो थोरी वो आई ने मने कोई कह दियो नी, तो पछे मने अटे मने कोई सहन शक्ति वे कोनी। पछे मैं निवेदन कटी घरे कराई जाऊं, मैं तुम्हारे जाऊं वहां घरे। लो सासू जी, आ रोटी वणाई, रोटी खाई लो। अरे बीनणी, थू को जाणे, हैं? के सासू जी ने रोटी ले जाइन खवाड़ू, जको सासू जी राजी वे जाई। अरे थू मारा मुंडा का नटी कीकर है, हराद वणावा रो? अरे मारा सासू जी आज रे दन भूखा बैठा है, हैं? वणन थू पाणी रो नी पूछ्यो, ने थू वणा सराद नी करे, ने हमें थू मन रोटी घाले, मैं तुम्हारे नी खाऊं, जा रोटी। अरे सासू जी, थे अतरो केवो रियो नी, जण वास्ते हमें थोने केवू रियो मैं, हैं? अरे थारा सासू जी जीवता के जण टेम तो थे कदी 2 महीना ही सासू जी रे भेळा नी रिया हो, हैं, ने अलग रिया हो, हैं, ने वे हाथे करने खावता ने हाथे करता ने, हैं, ने अबे थे केवो के सासू जी श्राद्ध करूं। अरे जीवता जीवता उणो वी कोनी, अरे ठा कोनी, अरे अटे लाया तो मारे ब्याह में ने अटे घर आया था, जणे डोकरी केवे के मने थोड़ो खीरो वणाइन खवाड़ दे बींदणी, खीरो वणाइन खवाड़ दे। जको मैं देख्यो, मैं जाइन रसोई में वणावा ढूकू, अरे मैं खीरो ही वणाई दियो तो ने मैं दादी सा ले जाइन मुंडा कने थाली में परोस दियो तो। ने थे कोई कीधो जको थने ठा कोनी? हैं? जको वणा कनु खीरो लाई दियो। के हाँ, हाँ, बींदणी ने थने ठा नी पड़े ने थू काल आयोड़ी ने थू कीकर खीरो वणाई दियो ने। दादी सा ने कोई खीरो खवाड़नो थोड़ी जको ने। ये तो बीमार पड़ जाए ने दस्तो लाग जाए ने उल्टी होई तो कुण साफ करी ने? हाँ, वरे तो केवू सासू जी, हैं? अरे, एक वाला पकोड़ा वणाया था ने वरसाद घणो वरतो जण दादी सा कह दियो के बीनणी चार पकोड़ा मने खवाड़ दे कोनी। जको थे कतरा बोलिया हो के पकोड़ा खाओ ने पछे दस्तो लागी ने पछे उल्टियो वई ने साफ कुण करी? अरे, मैं थने अतरो कह दियो तो के दादी सा उल्टियो करी तो मैं साफ कर दूं, सासू जी खावा दो। अरे, बूढ़ा मनको रो ने टाबर रो जीव एक बरोबर वेवे। बाकी थे नी खावा दीधा डोकरी ने लाण ने के हाँ, हाँ, नी खवाड़ना तो नी खवाड़ना, मैं थने कह दियो, घर मारो है के थारो है। अरे सासू जी, मने हमें हराद करतो नी आवे के जीवता जीव कतरी तकलीफ देखिन गया, मने हेंग ठा है। अरे बीनणी, वो तो हुलर वासिस क्यों नी? अरे बूढ़ा मनक है न, पकोड़ा हदे कोनी, ने पछे खावे ने पछे उल्टियो करे ने दस्तो लागे ने पछे अतरो साथी कुटु कुण करे? अरे तो मैं कह दियो तो वन टाइम तो मैं आयोड़ी थी नी, मैं कह दियो नी, मैं कर दूं हेंग साफ सफाई करनी वई तो उल्टियो करी तो मैं कर दूं, बाकी वणार मन करे नी कि खावणा तो खावणा। देखो सासू जी, भले राजी वो के वेराजी वो, देखो हेंग घर रो काम मैं करू रियो हूँ, थोरो सब करू रियो हूँ, खाणो टेमो टेम बणाऊँ, झाड़ू पोछा सब करू रियो हूँ, थोने कोई काम दाय नी आवे। थे उल्टा कोई पड़ोसी आवे, कोई भाभी सा आवे ने काकी सा आवे, वणा कन बुराई करो, मने तो बींदणी खराब मिलगी, मने तो बींदणी खराब मिलगी। अरे कोई पड़ोसी काम आवेला नी, ने कोई काम नी आवेला। थे बीमार पड़िया था कोनी, थोरो ऑपरेशन वियो तो, वण टाइम थारी सेवा कुण कीधी? कोई आया था? थारी बेटी आया था के कोई पड़ोसी आया था? हैं? जण टाइम हेंग मैं इज कीधो नी? हाँ तो बींदणी करीस के, न्याल कने करे, थू नी करी कोई? अरे सासू जी, मैं करा रो ना नी कहू रियो हूँ, मैं तो मैं खुद ही करूँ नी, मैं तो कहू रियो नी कि मैं करूँ। अरे बाकी लोगों रे कने मुंडा कने मने क्यों खोटी करो? अरे बारे जाऊँ नी तो लोग केवे के भाई आ नी हाउरी करे कोनी। अरे आ तो बींदणी काम हुलो नी करे। अने हाउजी यूं केवे ने हाउजी यूं केवे। हैं? तो मैं किने कने हुणू री वटे? अरे सासू जी, मैं तो यूं केवूं, हैं? थोने अम्मी मैं खाणो बणाऊं जण दाय नी आवे, तो थे मरियो पछे मैं थारा खुद रा ही हराद नी करूं मैं तो। हाँ, हाँ, बींदणी, थारा मुंडा मने ओइस हुणनो तो, के थू मारा हराद नी करे। अरे, मारे तो हराद करना ही कोनी। हैं? थू नी करी तो जण कोई वेग्यो? मारा हराद नी करावणा। नी, नी, सासू जी, मैं एण वास्ते कियो, देखो, मैं थाने काले दन मैं हराद करूँ नी, तो लोग तो कही नी के बापड़ी जीवता जीवता how ने कदी हुक दीदो ही कोनी, लारू हराद कीधे, जण कोई मतलब हराद कीधोड़ा। सासू जी, मैं तो यूं केवूं के लोगों ने केणा छोड़ दो के मारी वहू सोकी कोनी, मारी वहू सोकी कोनी। अरे लोग कोई सुख दुख में कोई नी आई ने करण वाला है, आखिर में मैं इज करूला थारी, दूजा कोई नी करेला। जण वास्ते मैं तो यूं केवूं के यूं केवो के मारी वहू सोकी है। देखो सासू जी, मैं तो यूं केवू री हूँ, अमी मैं इज काम आऊला, बाद में मैं इज काम आऊला, बूढ़ा वोला, जण टाइम रे मैं इज काम आऊला, दूजा कोई काम नी आवेला। ने मैं दादी सासू जी रे सराद करा वास्ते ना आण वास्ते नी कियो कि भाई मैं यूं कियो कि जीवता जीवो माँ बाप ने बरोबर रोटी देवो, बरोबर उणारी सेवा करो, बाद में मरियो और बाद में हराद करो। ने जीवता ने तो आपो टेमो टेम उणाने दो ही कोनी, वे मांगे जको खवाड़ी नी सको, मरियो बाद में हराद करो, वे हराद को काम रा? अरे बींदणी, आ तो मने बात समझ में नी आई कि मैं लोगों रे मुंडा कने केवूं। अरे बींदणी, थू इज काम आवे मारे, दूजा कोई काम नी आवे। हैं? सेवा तो थू इज करी नी, बाद में थू इज करी। अरे बेटी हावरे गी परी, बेटो धंधा माथे जावे, हैं? तो अवेर तो वू इज करी नी, जण वास्ते। बींदणी, माऊं गलती वेगी, मने माफ कर दीजे। देख, आज रे बाद में मैं कदी बुराई नी करूँ। अरे, तो मैं करूँ कोई, मारे तो हबाव एड़ो से। अरे, मने गुस्सो जल्दी घणो आवी रियो। सासू जी, देखो, एड़ा एड़ा गुस्सा सबो ने आवे। मैं तो यूं केवूं, दादी सा रे सराद करा वास्ते हालो, आपे दोई मिले सराद करो। बींदणी, ए बींदणी, रुक, जाए कटे? हाँ सासू जी, कोई केवो रिया? बींदणी, हाल हमें, मैं हेल्प कराऊं, ने आपे दोई जणियों मिले ने सासू जी सराद करो। देख बींदणी, थोड़ो घणो माऊं कोई केवीजे नी, तो थू माँ हमज ने मने माफ कर दीजे। हाँ सासू जी, देखो, माऊं थोड़ी घणी गलती वे जाए नी, कोई काम बगड़ जाए नी, तो थे मने बेटी हमज ने माफ करनी सीजे। हाँ, हाँ, बींदणी, हाल हमें रसोई में, जल्दी करो। थे देख लीजो, आपने वीडियो केड़ो लागो, सब्सक्राइब कर दीजो, लाइक कर दीजो।